पापी डूबा मझधारा, भजन किया सो। भजन सरीसो सुख ये नहीं। भजन कियो प्रेलाद ने, ज्यांरा पिता लिया लारा, भजन कियो प्रेलाद ने। राम नाम छोड़्यो नहीं, कष्ट सह्या रे अपारा, राम नाम छोड़्यो। भजन सरीसो सुख है नहीं, कर देखो रे विचारा, भजन सरीसो सुख है भजन किया सोई उबर्या, पापी डूबा मझ। हाँ, राजा री पटराणियां, रूपा मीराबाई तारा, राजा री पटराणियां, नाम पकड़ निरभै भई, छोड़्या विष रे विकारा, नाम पकड़ निरभै भई। भजन सरीसो सुख ये नहीं। कर देखो इतवारा, भजन सरीसो सुख ये नहीं। हाँ, गौड़ बंगाल गोपीचंद तज्यो, सुल्तान बुखारा, गौड़ बंगाल गोपीचंद तज्यो, नगर उज्जैनी तजी भरतरी, छोड़्या राजपाट सारा, नगर उज्जैनी तजी। भजन सरीसो सुख ये नहीं। आ कर देखो रे विचारा, भजन सरीसो सुख ये नहीं। हाँ, अनंत कोट संत उबर्या, लिया नाम रा आधारा, अनंत संत महापुरुषों की। भजन सरीको सुख है नहीं, कर देखो रे इतबारा, भजन करिया सो उधरिया और पापी डूबा मझधारा। सजनो, भजन जेड़ो सुख संसार में और कठे ही नहीं। महात्मा कियो रे कर देखो इतबारा, अजमाई देख लो कोई। भक्ति करियो वे संसार में परम सुख री प्राप्ति करी। अरे सजनो, यदि भक्ति में सुख नहीं वेतो तो ये राजा राज क्यों छोड़ता? बताओ आप। कीं कीं तो बेने भी राम जी रो नाम लियो, जणे बेने ऐसो कुछ रस मिलियो। उदाहरण दियो महात्मा कि भजन कियो प्रहलाद जी जारा पिता लिया लारा, राम जी रो नाम छोड़ियो नहीं, दुख सया अति भारा। प्रहलाद जी ने भगवान रे नाम रो विश्वास वियो, बी नाम ने पकड़ियो, फिर छोड़ियो नहीं। ई नाम रो रस राजा री पटराणियां रूपा मीराबाई तारा, मीरा ने मिलियो सुनो। मीरा ने कियो माँ के बड़ा घराणा में सगाई जुड़ी मीरा, ई राम जी रा नाम ने छोड़ दे। मीराबाई कियो, छोड़ूं तो छूटे नहीं रामैया री बाण, जैसे अमली अमल ने सौंपियो तन मन प्राण। हे माँ, अमली आदमी अमल छूटे तो मारो राम जी रो नाम छूटे। अमली ने कहते अमल छोड़ दे, कोई कलडा साल अमल खायो वे, बिने कहते भाई अब अमल छोड़ दो, अमल छूटेगा? कोई हम इशारा करो, कोई खावता ही वेला हटे, ऐसी बात नहीं, अमल को खा ही ले, ऐसी बात है। कोई वो ना XYZ, अमली रो मतलब अमल खावे जिको। भले वो थे और चाहे मैं हूँ, कोई दूजो क्यों नहीं, अमल खावे जिको अमली। कलडो अमल खावणो कोई रे भाई सजनो, हबा पड़ गो वे आदमी। फिर बिने कह दे तू अमल छोड़ दे, अमल छोड़ के वो तो एक दिन एक आदमी कियो कि 2 दिन अमल छोड़ी जो पग में हन्ना हलन रोगी, मरे जड़ी स्थिति वेगी। अरे मीराबाई कियो और नशा रो क्या कीजिए चढ़ उतर जावे, अटल नशो है हरि नाम रो जस मीराबाई गावे। वो नशो अलग ही है सजनो। जो भी नाम रो नशो करियो है, बेने ही पतो चलियो। और बेके भगवान अरस परस। देखो, सुथार समाज में एक बहुत महान संत हुआ परसाराम जी, जिकाणो संत भक्तमाल में उदाहरण दियो है कि फाटी फूटी रथ की जद बोलिया जेमल रा आई, अरे कारीगर कलरू बसे न परसा ने लेवो बुलाई। यानी मेड़ता रा राजा जेमल जी प्रभात री समय या रात री जो भी समय, सुबह री 3-4 बजिया जोधपुर री तरफ जाता और केवे के अठे कलरू बिचे लांबा रे बिचे आया जणा रथ रो पेड़ो है जिको पेड़ा रे बा कोई प्राचीन समय में सुथार लोगां ने अच्छी तरह मालूम है पुटी वेती। बा पुटी पड़ गई या पुटी फिर कोई टूट गई वेला या जो भी। जणा जोधपुर ये जेमल जी रे साथ में अठा रा लांबा रा ही ठाकर हा, बगत सिंह जी नाम रा। ऐसो भी बाणी में आयो, बगत सिंह जी नाम रा के कुछ और नाम हो? ठा है कोनी? इतना सुथार लोग बैठा हो, काई नाम हो? बगत सिंह जी नाम रा, बे ठाकर साहब अठा रा राजा हाथे हा। जण बे पूछ्यो के पेड़ा री तो पुटी पड़ गई रे, आपां ने समय माथे पांचणो है। तो कारीगर देखो कोई। जण कियो के कारीगर कलरू में बसे। बखत सिंह जी जाणता हो, कलरू लांबा तो अभी जेन थे गांव रा लगभग कलरू रा लोगां ने जाणो ही हो। जण कियो के कलरू में कारीगर बसे, परसाराम जी नाम रा, बण परसा जी ने बुलाओ। सजनो, परसाराम जी रो नेम हो के रात री 12-1 बजिया उठ जाता, 1 बजती जणा, और उठ भजन करता। सजनो, आधी रात पछे दिन के 12 बजे हूँ लेर 4, 5, 6 बजिया रे बीच में इने मंझ रात रो, ढलती रात रो पोर मान्यो गयो है। इस समय में कोई भक्ति करे ना, इस समय में उठ कोई राम जी री माला फेरे ना। कबीर साहब कियो, कबीर सब कोई कहते हैं भोर भये ते राम, और आधी रात रा जो केवे वो खाना जात गुलाम। कबीर साहब के दिन ऊगां तो राम जी रो नाम पूरी दुनिया लेवे, हे राम जी हो, रक्षा करजियो म्हारी। पर के आधी रात रा खुद री नींद ने छोड़ भगवान रो भजन करे, वो भगवान रो पक्को भगत है। जण कियो पैर पाछली रात रा भजन करो चित लाई, और प्रात समय सगराम केवे वो शेष गुणा हो जाए। कियो मुरली मोजा भजन री करजो ढलती मांझल रात, और शेष गुणा सेजा बधे रे वो उगतड़े प्रभात। प्रभात जल्दी उठ जो भगवान रो भजन करे, बीरी भक्ति 1000 गुणा बढ़िया करे। सुबह जल्दी उठ और कोई धंधो करे खेत में या और कोई घर में धंधो करे तो बीरे घर में लक्ष्मी बढ़िया करे सजन। समझ्या? प्रभात जल्दी उठ र कोई टाबर पढ़े तो बीरी विद्या शेष गुणा बढ़िया करे। पोर पाछली रात रा पोढ़ो मती रे गिंवार, शिव सनकादिक उतरे तुम तांरा करो विचार। अर्धरात्रि री पैर में परसा जी उठ भक्ति करता। और सजनो, इत्ता भजनिक महात्मा, बेने समाधि लागती माला फेरता जणा। दरियाव जी लिखियो कि दरिया सम समाध री महिमा घणी अनंत, और पहुंच्या सोई जाणसी रे कोई कोई बिरला संत। समाधि लाग जाणी के म्हे कठे पड़िया और कई स्थिति में हां, बो नाम रो नशो इतो खुमारी चढ़ जाती कि बेने ठा ई कोनी पड़ती कि म्हे कठे बैठा और कितनी टेम बीत गई। समझ गया आप? 10-10 घंटा तक बे माला फेरने बैठ जाता, ठा नी पड़ती, टेम निकल जाती। बेने इतो समाधि रो अनुभव हुए तो 10-10 घंटा तक भगवान रो भजन एक आसन माथे बैठा बैठा कर लेता। आपां ने 1 घंटा रो केवे जणा 10 बार घड़ी देखां, कई टेम भी रह, घड़ी खराब है कि कई बात है, हुई आग पाछे कोनी रहे। सजनो, समाधिस्थ संत हा परसाराम जी, भगवान अरस प्रसाद। अने जाय परा रे हेलो मारियो के परसा जी ने बुलाओ, जण जाय परसा जी भगवान रो भजन करता और प्रभात री समय भजन साधना में बैठा और हेलो मारियो रे परसाराम, राजा साहब रे पेड़ा री पुठी पड़ गई है, जो जाओ और पुठी लगाय र आओ पेड़ा रे। परसा जी भगवान रा भजन में इतना मगन हा के बेने बात सुणीजी नहीं है, क्योंकि बात में मगन हा। इतना नाम में मस्त हा। कई बार आपां अठे बैठा ना, सुरतां कठी दूजी जगह होचन ढूका र उठ गी परा तो कने जिको बेवे, वो बोले बीरी बात हुणीजे कोनी पाने। के मारो कई कहे तो पाछो कहे नहीं। कान तो बे बूठी, आपणे सुरतां बा बूठ गई उठी। तो सुरती शब्द में ऐसी घुल मिल गई, परसाराम जी री बात सुणीजी नहीं। के वे सजनो, भगवान सोच्यो रे देखो परसो जी भजन में इतना मस्त वेगा है। राजा बुला रिया है, राजा रे सेवा में नहीं गया तो ई भगत री काई स्थिति करी राजो। इन सजनो, राजावां का राजा, राजा जोगी अग्नि जळ जांरी उल्टी रीत, डरता रहीजो रे परसराम में थोड़ी पाळे प्रीत। राजा जोगी अग्नि जळ रे काई प्रीत है, अग्नि रे काई प्रीत है? कोई ने हिंदाण करणी नी आवे तो के सा नाडी में धकण हिंदाण कर लां। अब जळ रे काई प्रीत है सजनो? चाहे वो जळ अठा रो और चाहे गंगा जी में जाओ और वो हांकळ छूट गई वे तो गंगा जी में थोड़ी देखे कि प्रेम आयो है। वो तो कोई आपां तो प्रेम में आया पर वो तो जळ है, बीरे कोई प्रीत कोनी है। अग्नि रे कांई प्रीत है, अग्नि लाय लागी हुवे तो पछे अग्नि कुछ नहीं छोड़े है। राजा जोगी जमराज अग्नि से अलबत डरना, और भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। एणूं डरतो ही रहणो। अपणा राजा हूं कोई बैर विरोध करे, 84 बोल में लिखियो कि नृप से बात बढ़ाजे नहीं। राजा हूं कोई विरोध करियो हुवे तो किताक दिन काम चले सज्जनो। और कोई एड़ा ही फक्कड़ अवधूत बाबा रे, वे सराप ठोक दियो वे तो। अठे आज ही में एक संत विया जको कहवे कि बे कह दियो कि नहीं तो अठे गऊं वे अर नहीं कोई घोड़ा चरे। तो वो माला आज ही हेजी में पड़ी हो सज्जनो, कोई आप कणे विचार वे कोई रो तो जाईजो बोले। अग्नि रे कांई प्रीत है। अब चूल्हा में पक जाए, जाण दे और चाहे अजाण दे, चूल्हा में पक दे जणा बळी सज्जनो। जळ रे कांई प्रीत है। सज्जनो, भगवान कियो रे एक राजा अने सेवा में नहीं गया तो गजब रा काम वे जाए, जणा कांई बोलिया। कि आऊं मैं, आकाशवाणी वी के मैं आऊं, तू जा भाई। भगवान खुद प्रसादी रो रूप धारण करन आया कि बोलो राजा साहब, कांई आज्ञा, कि केड़ो पूठणो है, एड़ी कोई मोटी कोई खेड़ी, कोई एड़ो जो भी हो, बिने गोल करन एक ही ठबक दीवी जको वा एक ही कर दी वो गोल गोल ऐसे। इतनी मजबूत वो सज्जनो पेड़ो पूठियो। वा राजा साहब तो बीर वेगा, पीला बादळ विया जणा देखियो रे, एक पेड़ो हो जिको परसाराम खाती जिको पूठियो अधर केन बेवे गियो, 4 आंगळ अधर चलतो। राजो कियो रे एड़ो कांई कारीगर है, चारों ही पेड़ा पूठ दिया वे, 4-4 आंगळ अधर हालिया वे तो अपणो संसार में नाम हो जावे कियो। और एड़ो कुण खाती है? जणा कियो रुको भाई, बी कारीगर ने बुलाए लेन आओ पाछो। अब प्रसाद जी आपरे ध्यान साधना में उठिया, काम काज करने लगा। आयो वो हलकारो, कियो प्रसाद जी बुलावे आपने। कुण सा? कियो राजा साहब। क्यों? कि सुबह आप पेड़ो पूठियो राजा साहब के एड़ा म्हारे चारों ही पेड़ा पूठो। प्रसाद जी के सुबह कुण पूठियो पेड़ो भाई, मैं तो गयो ही कोनी कठे। केड़ो किर पूठियो? राजा साहब के। वो जाए राजा साहब ने कियो, राजा कियो परसाराम झूठ कैसे बोले, हालो उठे। ए भगत सिंह जी ने साथे ले गया। कियो लामा रा ठाकर आपने जाणे है, पूछ लो। ए साथे आर आप पेड़ो पूठियो और बेड़ो और बेड़ो पेड़ो पूठ और निया बताबो पूठण आलो कुण हो? थारे अठे हेलो मारियो कि मैं आऊं, आयो, बताओ। प्रसाद जी कियो रे गजब रा काम वेगा। पेड़ो पूठण आलो तो कोई और ही और पूठ गो, अब इने किकर लावां पाछो? परसाराम जी बैठे भगवान ने प्रार्थना करी। प्रसाद जी सही बात की, राजा मैं माला में बैठो, मैं झूठ नहीं बोलूं। के वे चारभुजा नाथ कलरू में प्रगट वेर बी राजा ने दर्शन दिया जेमल में। जे जेमल राजो पगां पड़ियो, वा रे वा भगत परसाराम जी, धन्य है आपने। वास्तव में सज्जनों, ऐसा अद्भुत भक्त विया। आज भी सज्जनों केवे कि कलरू रा जो लोग है वे द्वारका नहीं जावे, क्योंकि द्वारका रो नाथ तो कलरू में खुद आया। आज भी और भी एक वरदान दियोड़ो, कोई नशो मत करजो, नशो करे जिका खत्म हो जावेला, ऊत उड़ जावेला। वो तो सज्जनों नशा आलो तो भले कलरू में और भले लांबा में, नशो करे जिको तो कम ही वेणो। ये तो मूल मंत्र ही ध्यान रखो। तो सज्जनों, देखो एक भक्ति रो और एक नाम रो प्रताप। तो लिखियो, गौड़ बंगाल गोपीचंद तज्यो सुल्तान बुखारा, नगर उजीणी छोड़ी भरतरी राजपाट सारा। बे भरतरी गौड़ बंगाल रा राजा गोपीचंद राजधानियां छोड़ दी सज्जनों। सज्जनों, बड़ी भारी विडंबना वे जद आदमी बीड़ी नी छूटे। संत केवे रे छोटो नशो बीड़ी तो छोड़ दो आप, फेन काई करो, समझदार आदमी को छूटे कोनी बाप जी। अरे भरतरी ने कोई आकाश मार्ग सूं थोड़ी पड़िया, वही माता रे गर्भ रे द्वारा बणो जन्म ही है। राजधानियां छोड़ दी सज्जनों, जब ज्ञान भया तब छोड़ चलिया राजधानी। ऐश आराम सुख सुविधा, बीड़ी कोन छूटे सा। वाह भाई, हाची बात करी आप। छूटे क्यों नहीं? संकल्प तेज वे जण सजनो, राजकाज छोड़ दिया भक्ति रे वास्ते। अनंत कोट संत उदरिया, जिन लिया नाम का आधारा, नवला राम हरि नहीं भजे जांरा धूड़ है। संत समझा रिया, जागो और भगवान रा भजन में लागो।